জয় রাধা গোবিন্দ, জয় মাতা লক্ষ্মী। ভক্তবৃন্দ, প্রতি বৃহস্পতিবার মাতা লক্ষ্মীর আশীর্বাদ পেতে অবশ্যই শ্রবণ করুন মাতা লক্ষ্মীর এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি। এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করলে মাতা লক্ষ্মীর আশীর্বাদে সকল প্রকার দুঃখ দুর্দশা থেকে মুক্তি সম্ভব। আপনি যদি দুঃখ দুর্দশা ঋণের জালে জর্জরিত থাকেন, তাহলে মাতা লক্ষ্মীর আশীর্বাদ পেতে নিত্য শ্রবণ করুন মাতা লক্ষ্মীর এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি। মাতা লক্ষ্মীর এই শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণের জন্য শুদ্ধ বস্ত্র পরিধান করে সর্বপ্রথমে একটি ধূপ এবং দীপ প্রজ্বলন করে ভক্তি মনে এই মন্ত্রটি শ্রবণ করলে 21 দিনের মধ্যে শুভ ফলাফল লক্ষ্য করতে পারবেন। এছাড়া গৃহের সকল রকম বাস্তুদোষ দূর করতে উচ্চ স্বরে এই মন্ত্রটি চালিয়ে রাখুন। এই মন্ত্রটির শুভ প্রভাবে ঘরের সকল প্রকার অশুভ শক্তি গৃহ থেকে বিতাড়িত হয়ে যাবে এবং গৃহে সুখ সমৃদ্ধি নেমে আসবে। ভক্তগণ, এবার পাঠ করতে চলেছি মাতা লক্ষ্মীর সেই মহা শক্তিশালী মন্ত্রটি। আপনারা ভক্তি সহকারে শ্রবণ করুন। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো, বিষ্ণুপ্রিয়ায় নমো নমো, ওম ধনপ্রদায় নমো নমো, বিশ্বজনন্যে নমো নমো। ওম মহালক্ষ্মী নমো নমো,
विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्व
विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो। विष्णुप्रियाय नमो नमो। ॐ धनुप्रदाय नमो नमो। विश्वजनन्ये नमो नमो। ॐ महालक्ष्मी नमो नमो।
विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ धनुप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः।